जय हो बाबा गुरु गोरखनाथ, जय हो बाबा गुरु गोरखनाथ। अरे माई हमके कुछ भिक्षा दे दो माई। आई बाबा बैठी, हम आपके का दे सकेली बाबा। माई हमके कोनो अन्न धन दौलत महल अटारी ना चाहिए माई। हम जोगी फकीर रमता जोगी बहता पानी, जहे साँझ वहीं बिहान माई। हमके बस आपन छोड़ल एगो फटही गुदरी दे दे माई, एगो फटही गुदरी दे दे माई। ठीक बा बाबा बैठी। सुना माई। ए बाबा बताई काहे रउआ जोगी हो गइल बानी। ठीक है माई, अगर तुहार इच्छा बा तो ला हम बतावा तनी। बताई बाबा। दे दो ये गो फटाई गुदरिया ये माई, दे दो ये गो फटाई गुदरिया ये माई। जोगिया आइल बा दुआर हो माई, अच्छा बाबा तनी अपना घर परिवार के विषय में कुछ बताई। ये माई घर परिवार के विषय में का पूछे तड़ुए माई। 15 साल हो गई हमके अपन घर छोड़ले माई। हमके कुछ घर परिवार के विषय में सही से याद बा नहीं, लेकिन अगर आप जिद कर तड़ू माई तो जितनी हमके याद बा ना हम तोके जरूर बताइब रे माई, जरूर बताइब। बतावा बाबा। घर परिवार छूटल महल अटरिया, घर परिवार छूटल महल अटरिया, घर परिवार छूटल महल अटरिया। कर्म के भोगिया जा भइली भिखरिया, भोगिया जा भइली भिखरिया, कर्म का भोगिया जा भइली भिखरिया। ए बाबा तब तो बड़ा दुख में बड़ा हो। हाँ माई पूछ मत माई, और आगे हम तोके बतावत है माई। हाँ बाबा बतावा। घर परिवार छूटल महल अटरिया, कर्म के भोगी आजा भइली भिखरिया। दुखावा से भरल बा नजरिया हो माई, दुखावा से भरल बा नजरिया हो माई। जोगिया आइल बा दुआर हो माई, भर
अच्छा बाबा ये बताई कहीं ठर ठिकाना बा कि ना? आप तो बड़ा परेशान लगत हैं। ये माई हम जोगी बैरागी आदमी का कहीं ठर ठिकाना ना होला रे माई। हम अपना गुरु से नाता जोड़ ले ही माई। गुरु के चरण में ही हमार ठिकाना है माई, और दूसरा कोनो स्थान ना है रे माई हमार। सुना माई। बोला बाबा। भिखिया मांगिला फिर तनी मारा मारा, भैनी अनाथ नाही केहू के सहारा। ए बाबा ई बताई माई बाबू भैया भौजी केहू नहीं खे तोरे? ना माई केहू नहीं खे। भीख मांगीला यह गाँव में वो गाँव में, शाम का गुरु के शरण में जाइला, वहीं प्रसाद रूप में जौन भी गुरु से मिलेला वही खा के अपन दिन व्यतीत करीला माई। और सुना माई। बोला बाबा। भिखिया मांगिला फिर तनी मारा मारा, भैली अनाथ नाई केहू के सहारा। किस्मत में लिखल बा ठोकरिया हे माई, किस्मत में लिखल बा ठोकरिया हे माई। जोगिया आइल बा दुआर हे माई, अच्छा ठीक है माई। अब अपन एगो फटही गुदरी दे दे माई, हम आगे की तरफ बढ़ी माई। कहाँ से कि हमके और दूसरा भी गांव में न जाए के बा माई। ठीक बाबा बला दे दो एगो फटही गुदरिया हे माई, जोगिया आइल बा दुआर हो माई। जय हो बाबा गुरु गोरखनाथ, जय हो बाबा गुरु गोरखनाथ। बाबा आपके जीवन में तो बड़ा दुख है, दुख बा।